हे थोका कलोका जे मेंबर बणिया आहिनि, गदा कल हुआ अॼु तवंगर बणिया आहिनि। हे थोका कलोका जे मेंबर बणिया आहिनि, गदा कल हुआ अॼु तवंगर बणिया आहिनि। चङो चूंडे कयोसीं चङो जिन खे, चङो चूंडे कयोसीं चङो जिन खे, गैरत न हुई का असली उन्हनि में। धरतीअ जूं धजियूं हथां तन उॾाणियूं, असां देशवासी था बुख ते पलाणियूं। ऐं वाॻुनि जे हथ में वरी अॼु बि वाॻूं, वाॻुनि जे हथ में वरी अॼु बि वाॻूं, मगर क़ौम मुंहिंजीअ खे नाहिनि सुॼागूं। वाॻुनि जे हथ में वरी अॼु बि वाॻूं, मगर क़ौम मुंहिंजीअ खे नाहिनि सुॼागूं। चरिया चट आहियूं नथा सच सुञाणूं, असां देशवासी था बुख ते पलाणियूं। ऐं मूंखां शहर मुंहिंजा फुरिया अॼु फलाणनि, मूंखां शहर मुंहिंजा फुरिया अॼु फलाणनि, मथां रोड रस्ता झलिया आहिनि पठाणनि। इजो इन अफ़ाले वञूं पिया विकामियूं, इजो इन अफ़ाले वञूं पिया विकामियूं, असां देशवासी था बुख ते पलाणियूं। ऐं अञा सिॼु सिंधी नथो तुंहिंजो उभिरे, अञा सिॼु सिंधी नथो तुंहिंजो उभिरे, अञा निंड नेणनि मां न तुंहिंजे थी निकिरे। अञा सिॼु सिंधी नथो तुंहिंजो उभिरे, अञा निंड नेणनि मां न तुंहिंजे थी निकिरे। उथी छॾ खटोलो रिलीअ सां रिहाणियूं, असां देशवासी था बुख ते पलाणियूं। ऐं उथी पड़ रिबाई विड़ी थञ मल्हायूं, उथी पड़ रिबाई विड़ी थञ मल्हायूं, न त पोतियूं ऐं चूड़ियूं के मायुनि जूं पायूं। उथी पड़ रिबाई विड़ी थञ मल्हायूं, न त पोतियूं ऐं चूड़ियूं के मायुनि जूं पायूं। ऐं पंहिंजे पारां विढ़नि के सिंधी न्याणियूं, असां देशवासी था बुख ते पलाणियूं।